ओपुत बारी हुरमारिन, एकासे रअदर? एन घुखदन का नीम हुरमर कोड़ेम रअदर हन और एन जुली बाखला निमन कुँड़ुख़ लूर कुड़िया चैनल नू। इन्ना ठकोर उन्दुल ठकरनर जे खीरी बचतआ लक्कन, तो पहला क्लास नाम ईरका रहचकत, तो इन्ना नाम दूसरा क्लास नू एरोत का खीरी नू मुन्धवारी एन्देर कत्थन तिंका रई। हाँ, तो इन्ना ता क्लास ओरे नन्ना ती मुन्ध नाम चिरता क्लासन तनी कुना याद ननोत का पचगिस जे रअदस आस एन्देर आ ठकऊ कुक्कोसिन अम्म ओना गे तैदस तंग्है एड़पा और पच्चोन आगेम आस कालर की बाचका रहचस का कुक्कोस गे एन्देर पुना बिसाली ता अम्मन चिके किरना किरना बेस लग्गो एन्ने बार की। हाँ, तो औंदा गाटी नाम चेरो ईरका रहचकत, तो इन्ना नाम एरोत। हाँ, कुक्कोस पच्चोन बाचस, यानी कुक्कोस एड़पा केरस, पचगिस गा तैका रहचस कुक्कोसिन, तो कुक्कोस पच्चोन बाचस, अज्जी, ओखो अम्म अड़ी, एका अड़ी ता अम्म दव लग्गो, यानी कि कुक्कोस बालदस, अज्जी, ओखो अम्म अड़ी, एका अड़ी ता अम्म दव लग्गो, यानी बढ़िया लग्गो। हाँ। पच्चो बाचा, एन्देर अड़ी, अड़ी नन्दय, एन पचगिस गही तिंका कत्थन मेंजकन जुनू, यानी कि नीन एन्देर अड़ी अड़ी बआ लगदय, एन पचगिस गही कत्थन मेंजकन जुनू, एन्ने लेखा पच्चो बआ लगी। हाँ, बिसाली ता सोनन चिआ गे मला आनियस, यानी कि बिसाली नू, कोहा बिसाली नू जे सोना रहचा, अदिन मला चिआ गे आनियस, आनियस, यानी कि बाचस, एन्ने लेखा पच्चो बई। हाँ, इतरा ठकरिस जिया जिया नू अकय खुसमारआ हेलरस अरा पच्चोन बाचस, हई अज्जी, यानी कि ठकरी कुक्कोस जे रहचस, एन्ने लेखा सोना गही कत्थन मेनर की आस एन्देर खुसमारस, यानी कि पत्ता, मतलब आस गे खुशी लग्गिया और आस एन्देर, आस बआ एकदम दव बुझुरआ हेलरदस और बअदस, हई अज्जी, यानी कि हाँ दादी, एन्ने बार की। हाँ, एंग अज्जोस एंग्है पंडरू अड्डोन खिंदियस, अदिनुम गोहला पुंदुचका रअदस, यानी कुक्कोस बआलदस का एंग्है गुस्ते पचगिस जे रअदस, अज्जोस जे रअदस, आस एन्देर पंडरू अड्डोन, पंडरू यानी कि सफेद, हाँ, पंडरू अड्डोन खिंदियस, अदिनुम गोहला पुंदुचका रअस, यानी कि एंग्है गुस्ते पंडरू अड्डो खिंदियस और अदी तिम एन्देर उइया लगदस, एन्ने लेखे बआ लगदस ठकरी कुक्कोस पच्चोन, हाँ। एन्देर गे का निंग्है गोला अड्डो गा पकम लंडी रई, एन्देर ना का निंग्है, निम्है, यानी कि निम्है जे गोला अड्डो रई, आद पकम लंडी रई, यानी कि बहुत कुड़िया रई, हाँ। अदा एरय से पुंदुचका अड्डो निम्है गोहला, निम्है गोला अड्डो ओखो रई, यानी कि एरय तो पचगिस उइया लगदस, पुंदुचका रअस आस, आद अइया नू गोला अड्डो ओखो रई, कहाँ है, एन्ने लेखा आस बअदस, हाँ। पच्चो हूँ अतरा ईरिया ईस गही फसियर कत्थन पत्ताचा अरा कुक्कोस गे बिसाली ता सोनन ओथरअर की ची लगचा, यानी कि पच्चो हूँ एरा लगी का एन्देर गोला अड्डो मल्ला पंडरू अड्डो उइया लगी, तो आद एन्देर पत्ताचा और यानी पत्ताचा यानी कि विश्वास की और क्या कुक्कोस गे बिसाली ता सोनन ओथरअर ची लगचा, यानी कुक्कोस गे बिसाली ता सोनन ओथरा दरा ची लगचा। खने आस अदिन होअर अस्तले चाँड़े बोंगस चिच्चस, यानी कि खने आ कुक्कोस गा सोना गही कत्थन एरर की मास खुसमारआ लगियस, सोना ख़क्खरा तो आस रओस, भुंगस चिच्चस दम चाँड़ेम, हाँ। ईस अक्कु भुंगनुम भुंगनुम टोड़ंग कोरचस केरस, अन्तले आस एन्देर एरदस का मझी टोड़ंग डहरे नू ओन्टा लकड़ा ताँड़रअर चूतकी रई, यानी कि मझी टोड़ंग नू आस भुंगनुम भुंगनुम अंड़सदस और एरदस का एन्देर मझी टोड़ंग नू, यानी टोड़ंग यानी कि जंगल, डहरे नू आन ओन्टा लकड़ा ताँड़रअर चूतकी रई, यानी कि निफिकिर आद चूतकी रई, हाँ। आद गा निर्दंद फोह फोह खंदरआ लगी, यानी कि आद जे रहचा लकड़ा आद एन्देर फोह फोह ना निर्दंद खंदरआ लगिया, हाँ। लकड़न एरर खनेम ईस गही जिया इल्चका चड्डे खेड्ड ख़ेक्खा असरा हेलरा, यानी कि लकड़न एरर की आ फसियर कुक्कोस गही खेड्ड ख़ेक्खा जे रहचा आद एन्देर असरा हेलरा। जोक गहड़ी ख़ोख़ा आस जियन डिढ़ ननर थिरारस, यानी कि जोक गहड़ी आस जियन डिढ़ नंजस, यानी कि वो अपने को मतलब इदिन एन्देर बओत हिन्दी नू, मतलब जहड़ी नंजस तंग्है जियन, यानी कि बहुत हिम्मत किया, डिढ़ नन्ना यानी हिम्मत नन्ना मंजा और एन्देर थिरारस यानी कि सथारस, हाँ। अक्कु आस लकड़ा गही ख़ोलन पयापुर धरअर गुंजरआ हेलरस, यानी कि अक्कु कुक्कोस जे रहचस आस एन्देर लकड़ा गही ख़ोलन, ख़ोला यानी कि पूँछ, अदिनुम धरचस दरा पयापुर, यानी कि अपने पास जितना ताकत है वो गुंजरआ हेलरस, यानी कि वो गोल गोल घुमाने लगा। आस गही एन्ने नन्ना ती तंग्है हुरमी सोना इज्जो अज्जो छितिछान बीजरा केरा, यानी कि गुंजरआ हेलरस अक्कु कुक्कोस ख़ने एन्देर आस गही सोना जे रहचा आद एन्देर छितिछान बीजरा केरा, यानी अज्जो इज्जो हुरमी हेबड़रा केरा। आ बीरिम ओन्टा बड़ियस घोड़ो नू अरगर आ डहरे तिम बरआ लगियस, यानी कि ओन्टे बड़ियस जे रहचस, बड़िया यानी कि एन्देर इदिन नाम सादरी नू बनिया बअनर, जे एन्देर पेठ पेठ नू एन्देर तंग्है जे हूँ आल आलो रई अदिन बीसा कानर आरिन बड़िया बअनर, हाँ। तो आस घोड़ो नू अरगर आ डहरेम बरआ लगियस, यानी कि आ बड़ियस जे रहचस आ डहरे तिकिम बरआ लगियस तंग्है सौदा पतिन बीसर की, हाँ। आस गही नामे भिखन रहचा, यानी कि आ बड़ियस गही नामे भिखन रहचा। भिखन बड़ियस ठकरिस गही नलखन एरर हैकट मंजस केरस, यानी कि भिखन बड़ियस जे रहचस आस ठकरिस गही एन्ने लेखा नलखन एरर की हैकट मंजस केरस। हैकट यानी कि आश्चर्यचकित मंजस केरस, हाँ। बड़ियसिन एरर ठकरिस बाचस, बरा ददा ई लकड़न गुजरआ, यानी कि बड़ियस एन्देर ठकरिसिन ईरियस। मला बड़ियसिन एरर ठकरिस बाचस, यानी कि बनियासिन एरदस कि ठकरिस बाचस, बरा ददा ई लकड़न गुंजरआ, यानी कि बरा ददा ई लकड़न गुंजरआ, एन्ने गुंजरओय होले लकड़ा सोना सोना पुतरई, यानी आस ठकालदस का एन्देर गुंजरओय होले एन्ने सोना सोना आद पुतरई, यानी कि पुतरना यानी उल्टी मन्ना, हाँ। तो आस एन्देर पुतरआ लगी एन्ने बअर की आस बअदस, हाँ। एरा तो एन गुंजराचकन ख़ने इवंदा सोना पुतरा, यानी एन एन्ने गोल गोल किंदराचकन ख़ने एन्देर इवंदा बग्गे सोना ने ई लकड़ा जे रहचा आद पुतरा। एन्ने बअर लकड़न भिखनसिन धरताचस तान बिजरका सोनन पेसा हेलरस, यानी कि एन्ने आस एन्ने ठकचस दरा एन्देर भिखनासिन आस एन्देर घोड़ो लकड़न धरताचस और तान बिजरका सोना गुट्ठिन पेसा हेलरस, हाँ। बड़ियस ईस गही कत्थन पत्तअर लकड़न पुरहेम गुंजरआ हेलरस, यानी बड़ियस जे रहचस आस आस गही कत्थन पत्तारस, यानी कि विश्वास नंजस और एन्देर पुरहेम, यानी कि बहुत जोर जोर से वो गुंजरआ करने लगा, हाँ। इतरा ठकरिस बड़ियस गही घोड़ो नू अरगर भोंगस केरस, यानी इज्जु अज्जु ठकरी, सॉरी, बड़ियस जे रअदस एन्देर गुंजरआ लगदस ख़ने एन्देर ठकरिस जे रहचस बड़ियस गही घोड़ो नू अरगर भोंगस केरस। अतरा पचगिस गोहला बिछरअर एड़पा बरचस, यानी कि अतरा पचगिस जे रहचस आस एन्देर गोहला बिछरअर की, यानी कि हल जोतना छोड़ करके, खत्म करके वो एड़पा, यानी कि घर लौटा, हाँ। ख़ने आसिन पच्चो हुरमी कत्थन तिंगिया अरा आसिन मेना हेलरा, यानी हुरमी लेखा कत्थन पच्चो पचगिस एड़पा अंड़सियस ख़ने हुरमी कत्थन तिंगिया और मेना हेलरा। हाँ, ई कत्थन मेनर पचगिस गही खीस चुंदी नू अरगिया केरा, यानी पच्चो जे भी खीरी मंजा अबड़ा गुट्ठिन पचगिसिन तिंगिया, ख़ने पचगिस गही खीस जे रहचा आद चुंदी नू अरगिया केरा, यानी खीस जे रहचा एकदम पुरहे बग्गे मंजा केरा। हाँ, अंतले पचगिस आ कुक्कोसिन बेद्दा उरखस, यानी अंतले कन पचगिस जे रहचस एन्ने लेखा कत्थन मेनर की कुक्कोसिन बेद्दा गे उरखस केरस। हाँ, जोक गहड़ी ख़ोख़ा आस टोड़ंग अंड़सर एरदस का भिखन बड़ियस ओन्टा लकड़ा गही ख़ोलन धरअर गुंजरआ लगदस, यानी कि टोड़ंग अंड़सदस ख़ने एन्देर पचगिस एरदस का भिखन बड़ियस जे रअदस लकड़ा गही ख़ोलन धरअर की गुंजरआ लगदस। हाँ, एन्ने एरर पचगिस हूँ अजगुत मंजस केरस, यानी कि एन्ने लेखा नलखन बड़ियसिन नन्नन एरदस और आस हूँ एन्देर अजगुत, यानी कि आश्चर्यचकित मंजस केरस, अजगुत मंजस केरस, यानी अजगुत यानी ताजुब मंजस केरस। हाँ, इवंदा गहड़ी ती किर्दअना चड्डे लकड़ा हूँ अकुड़ बकुड़ मना हेलरा, यानी कि इवंदा गहड़ी जोर जोर से बड़ियस एन्देर किर्दआ लगदस ख़ने आद हूँ एन्देर अकुड़ बकुड़ मना हेलरा, यानी कि अक्कु अन्दिगे गोल गोल किन्दरअर की नसा मंजा केरा, आंगे ना आद अकुड़ बकुड़ मना हेलरा। आद एका मन्ने बड़ियस गही ख़ेक्खा ती बुचड़ारना गही तिहा नना हेलरा। पहें ईस हूँ गा एल्चा लगदस एन्देरगे का लकड़ा ख़ेक्खा ती अम्बरा, यानी कि अक्कु बड़ियस हूँ एल्चा लगदस का एकअम से लकड़ा अम्बरा होले गा एन्देर मनो एन्ने बअर की आस घोखदस। हाँ, तो एन घोखदन का इवंदा बग्गे खीरिन नीम दव लेकन बुझुरकर, नन्ना उल्ला नाम इदी तिकी अगे अख़ोत। तो वीडियो निमा गे दव लगिया तो लाइक, शेयर अरा कमेंट जरूर ननके और नीकिम चैनल नू पुना रअदर तो चैनल नू सब्सक्राइब जरूर ननके। ढेर बग्गे धैन निंग्है वीडियो ने एरा गे।